अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। फ्रेंड्स, मायरा जो किचन में अॼु असां ठाहींदासीं चिली चिकन जी रेसिपी। चिली चिकन ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु कढ़ाई में असां तेल विझूं था 2 टेबल स्पून। कटियल थूम ऐं अदरक विझूं था 1 टेबल स्पून। ऐं हाणे कुझु सेकंड्स लाइ सौते कंदासीं। कुछ सेकंड्स लाइ सौते कयो आहे। हाणे विझूं था बोनलेस चिकन 250 ग्राम्स। चिकन खे मिक्स करण खां पोइ तक़रीबन चिकन जो कलर चेंज थियण ताईं पचाईंदासीं। ऐं हाणे ढक ॾेई करे तक़रीबन 5 मिनट जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, असां चिकन खे ढक ॾेई करे 5 मिनट जे लाइ हल्की बाहि ते पचायो आहे। हाणे विझूं था कटियल बसर 1/4 कप, कटियल शिमला मिर्च आहे 1/4 कप, सावा मिर्च आहिनि 1 टेबल स्पून, चिली गार्लिक सॉस आहे 3 टेबल स्पून, चिकन पाउडर आहे 1 टीस्पून, ब्लैक पेपर पाउडर आहे 1 टीस्पून, सिरको आहे 1 टेबल स्पून, सोया सॉस आहे 1 टेबल स्पून, हॉट सॉस विझूं था 1 टेबल स्पून। ऐं हाणे चङी तरह सां मिक्स कंदासीं। चङी तरह सां मिक्स करण खां पोइ तक़रीबन 3 खां 4 मिनट जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, असां चिकन खे तक़रीबन 3 खां 4 मिनट जे लाइ विचोली बाहि ते पचायो आहे। ऐं हाणे असांजो मज़ेदार चिली चिकन सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। उमेद कयूं था हीअ रेसिपी तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक ऐं शेयर कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाअल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।